ॿोली खे हथी वठाइण लाइ सिंध हुकूमत पारां उणिवीह सौ नवे में टिनि बुनियादी मक़सदनि लाइ सिंध एक्ट उणिवीह सौ ॿाहतरि सिंधी ॿोली जी तरक़ी सिखिया ऐं इस्तेमालु जे तरमीमी एक्ट तहत सिंधी ॿोली जो बाख़्तियार इदारो ठाहियो वियो 1991 में सिंध जे बे नंबर वॾे शहर हैदराबाद में सिंध म्यूज़ियम जे भरिसां हिकु तमामु वॾी खूबसूरत इमारत ॾे उन जो नालो सिंधी लैंग्वेज अथारिटी रखी पढ़ियल लिखियल ऐं सिंधी ॿोली जे माहिरनि खे इदारे में भर्ती सिंधी ॿोली जे बाख़्तियार इदारे जे बानी मेंबर डॉक्टर नबीबख़्श ख़ान बलोच खे पहिरियों चेयरमैन मुक़ररु कयो वियो जंहिं इदारे जी तरक़ीअ लाइ आइन जोड़ियो जंहिंमें टे बुनियादी मक़सदु सिंधी ॿोलीअ जी तरक़ी सिंधी ॿोली जी तरवीज सिंधी ॿोली जी सिखिया ऐं सिंधी ॿोली जो इस्तेमालु सही नमूने करण खे यकीनी बनाइण लाइ इदारे जी शुरूआति कई सिंधी अथॉरिटी जो जेको इदारो छो ठाहियो वियो इन जो बुनियादी कंसेप्ट मुंहिंजी मालूमाति मुताबिक़ इहो साईं जोए साहिबु ठाहियो ऐं पोइ उन में ॿियनि आलमनि जी बि शिरकत हुई ऐं डॉक्टर बलोच साहब वारा ॿिया सभई शामिल रहिया बाद में हिन इदारे ठाहिण जो जेको बुनियादी मक़सदु हुओ उहो इहो ई हो त सिंध जे अंदर पाकिस्तान में सिंध वाहिद सूबो आहे जंहिंमें Uh, सिंधी ॿोली दफ़्तरी ॿोली तौरु सिंध जी ॿोली डिक्लेयर थियलु आहे हाणे ज़ाहिरात रुगो बिल पास थियण सां त कोन्ह थी ॿोली नाफ़िज़ु थिए या ॿोली जो इतलाक़ु थिए तालीम में इंतिज़ामी वाइपे में अदालतुनि में सर के सरकारी पूरे वहिंवार में इन करे ज़ाहिरात जे लाइ रूल्स ऑफ बिज़नेस खपनि कंहिं बि कानून जे इतलाक लाइ ऐं पोइ इदारा खपनि हेठीं खां मथां ई सतह ताईं उन्हनि जे अंदरु जेका बि लिख पढ़े जेको सरकारी आहे रिकॉर्ड आहे उहो समूरो सिंधी ॿोलीअ में रखियो वञे या सिंधी ॿोली में बिहु रखियो वञे <laughs> जेकॾहिं अंग्रेज़ी ज़रूरी आहे त ऐं उर्दू ज़रूरी आहे ऐं ईअं तालीम जो शोबो आहे त सिंध सूबे जे अंदरु तालीम जे हवाले सां सिंधी ॿोली नरगो सरकारी स्कूलनि में पर समूरनि शहरनि में हर स्कूल में ऐं कॉलेज में ऐं उन्हनि इदारनि में उहा शइ पढ़ाई वञे इहो बि ज़ाहिर ॿियो मक़सदु हो ऐं ज़ाहिरात ॿोली जे हवाले सां टियों वॾो सा, कमु लैंग्वेज डेवलपमेंट जो हूंदो आहे त ॿोलीअ जी तरक़ी ऐं तरवीज कीअं थिए ॿोलीअ जी लुगत ज़ाहिर ज़िंदह ॿोलियूं थियनि थियूं ॿोलियूं ज़िंदह आहिनि तब्दील थियनि थियूं वधनि थियूं विझनि थियूं त ॿोलीअ थे। जी थे। लुगत कॾहिं फिक्स न हूंदी आहे त उन जी लुगत ते मुसलसल कमु थिए ऐं ज़ाहिर ही दौरु टेक्नोलॉजी जो आहे साइंस जो आहे ऐं दौरु आई टी दौर जो आहे त सिंधी ॿोलीअ खे उन हिसाब सां जदी दौरु जे टेक्नोलॉजील तक़ाज़ाउनि मुताबिक़ कीअं उनखे दुनिया में आणिजे त इहे अहिड़ा ऐं ॿिया उहे सभई कम जेके सिंधी ॿोलीअ जे सरकारी तौर ते सूबे में इतलाक़ ऐं सिंधी ॿोलीअ जी तरक़ी ऐं वाहिपे ऐं उन जे बारे में तहक़ीक़ सां वाबस्ता आहिनि इहे थुल्हे लेखे मक़्सद हुआ ऐं त सिंधी ॿोलीअ जो जेको इतलाक़ु आहे सरकारी पूरे समूरनि शोभनि में ऐं सिंध जे अंदरि सूबे में तालीम जे हवाले सां उन में इहो फेल्यूअर रुगो अथॉरिटी जो न आहे इहो फेलुअर सिंध हुकूमत जो आहे ऐं सिंध जे हुकूमतुनि जो आहे जिन कॾहिं बि इन सिलसिले में को बुनियादी उपाउ न वरिता आहिनि ऐं वेझण में जॾहिं सरदार शाह साहबु वज़ीर तालीम हो त ता हुन सोढ़ो कयो प्राइवेट स्कूलनि खे ऐं काफ़ी इन सिलसिले में सख़्ती कई पर वरी हाणे उनजे इतलाक जे बारे में का ख़बर خبر आहे त उहा शइ थिए पई कोन पई थिए हालांकि रस्मी तरह ऑफिशली सिंध जा समूरा प्राइवेट स्कूल ऐं सरकारी स्कूल पाबंद आहिनि त सिंधी बोली लाज़मी तौर ते पढ़ाइणी पवंदी त मुंहिंजी नज़र में इहो हिकिड़ो अहिड़ो कमु आहे अथॉरिटी खे हाणे अञा वधीक स्केल ते रिथाबंदी करणी पवंदी तयारी करणी पवंदी हिन इदारे जे आइन मूजिबि सिंधी इस्तेमाल खे यकीनी बनाइणु सिंध जे समूरनि शहरनि में साइन बोर्डनि ते सिंधी बोली लिखणु ख़ानकी स्कूलनि में सिंधी बोली जी तालीम ऐं तदरीस खे यकीनी बनाइणु ऐं सिंध अंदरु रेलवे स्टेशन जे बोर्डनि ऐं रोडनि ते मेल जे पथरनि खे सिंधी में लिखाइणु तर्जुमनि ज़रिए सिंधी बोली जे नवनि इल्मनि खे मुंतिल कराइणु अख़बारुनि ऐं इलेक्ट्रॉनिक मीडिआ याने रेडियो टी वी ते इस्तेमालु थींदड़ सिंधी बोली ते नज़र रखणु ऐं दुरुस्त इस्तेमालु खे यकीनी बनाइण जे सिलसिले में सिफारिशूं करणु इस्तेमालु थींदड़ सिंधी लफ़्ज़नि ऐं इस्लाहनि खे सिंधीअ में मुंतिल करण समेत हर साल सिंधी में छपियल किताबनि ते इनाम ॾियणु वग़ैरह जहिड़ा कम करण लाइ इदारे खे हिक सिस्टम तहत अॻु भरो करण लाइ शुरुआति कई वई रीसेंटली असांजो सतावीह जनवरी ते प्रोग्राम थियो जंहिंमें असां कीबोर्ड लॉन्च कयो हुयो जेको असांजो वेब वर्जन पियो विंडोज़ हुयो ऐं एप्पल मेकिन्टोश हुयो उहो विसरॻनि ऐं विसरॻनि जे मसइलनि ॻाल्हि करण जे लाइ असां उहो सेमिनार करायो उन में इहो कीबोर्ड असां लांच कयो जेको तमामु सुठो कीबोर्ड आहे ऐं जेको तमामु माना इस्तेमालु थी रहियो आहे इन अलावा असां ओ सी आर सिंधी ओशियार मतिलबु इहो त तव्हां को बि स्केन थियल मवाद खे या तस्वीर खे स्केन करे के टेक्स्ट में कंवर्ट करे एडिट करे नए फॉर्मेट में उनखे पब्लिश करे सघो था जेके किताब वग़ैरह पर सभु सिर्फ़ु असां फ़िलहालु इन टिनि फ़ोंटनि ते कमु कयो आहे अलावा ॿिया जेके सिंधी ऑनलाइन सिखिया जा क्लासिस जेके असां ऑनलाइन डिक्शनरी या लैंग्वेज अथॉरिटी जेके बि डिक्शनरियूं

किताबनि लुगत जी शाद मुख़्तलिफ़ मौज़ूअ ते कॉन्फ्रेंसूं सेमिनार ऐं ॿिया प्रोग्राम मुनक़िद कराइण लाइ पिणु सरगर्मु कयो वियो हिन इदारे पारां शुरुआती दौर में इदारे जे बुनियादी मक़सदनि ते कमु करण लाइ काफ़ी छात्रो मवाद ऐं सिंधी ॿोलीअ जी, जी वाद विज लाइ कम जी शुरुआति कई वई असांजो हीउ जेको शोबो आहे सिंधी डिक्शनरी बोर्ड उहो लुगत ते कमु करे रहियो आहे जीअं इदारे जा ॿिया शोबा आहिनि पंहिंजे पंहिंजे हिसे जो कमु करे ईअं ई सिंधी डिक्शनरी बोर्ड जेको आहे ॿ हज़ार तेरहं में इन जो हिन जी स्कीम तौरु हिन खे शुरू कयो वियो हो उहा स्कीम हलंदी रही उनखां पोइ ॿ हज़ार अरिड़हं में वरी हिन खे हिन स्कीम खे वरी वधाए अॻिते कयो वियो हींअर हीअ स्कीम जेका आहे उहा सकाफ़त खाते जे माहतियात कमु करे पई पर असीं ॿियूं अचे पिया ऐं हिते असांखे खोड़ सारा वसीला ज़रिया मिलनि पिया जे असां कयूं पिया जीअं त हाणे असांजी लुगत जेका आहे सिंधी लुगत उहा हिकिड़ी तमामु वसी पैमाने ते फैलियल आहे वक़्त जी ज़रूरत आहे इहो महिसूसु कयो वियो त काफ़ी अहिड़ा लफ़्ज़ ॿोलीअ जा अहिड़ा शयूं साम्हूं अचनि पियूं जेके अञा लुगतनि में शामिल कोन आहिनि उन जे करे बलोच साहब जेका लुगत पहिरियों ठाही हुई जेका अदबी बोड छपराई हुई उन लुगत खे जेको आहे असां वाधारनि सुधारनि सां अॻिते वधायूं पिया जीअं माना उन में थोरा सारा नवां लफ़्ज़ शामिल थिया आहिनि काफ़ी शाइरी जा लफ़्ज़ आहिनि ॿिया लफ़्ज़ जेके असां वटि सिंधीअ में मुरवज थियनि पिया उर्दू मां या अंग्रेजीअ मां जेके हाणे असांजो हिसो थी विया आहिनि उहे लफ़्ज़ बि असां उन डिक्शनरी में शामिलु कयूं पिया हीअं त असांजी सिंधी लुगत में जेके आहिनि पंज जुलद छपजी चुका आहिनि जेके तकरीबनि जेके वाधारनि सुधारण सां अॻ में जेके बल्लो साहब जी लुगत वारा जुल्द हुआ उन्हनि खां ॿीणा आहिनि ऐं हाणे अॻिते अञा कमु हले पियो जंहिंमें असांजो छो जुल्द हींअर तयारु आहे इनशा जल्दी उहो बि छपजी साम्हूं अची वेंदो ऐं सते जुलद ते असांजो कमु हलंदड़ आहे उनखां पोइ जेके में जेके काफ़ी शयूं हुयूं जेके खुटल खुटल महसूस थींदियूं असां लुगत वारे शोभे में उन्हनि तहक़ीक़ कयूं पिया उन्हनि खे उन काफ़ी माण्हू रहनुमा इदारे जे शुरुआती कुझु सालनि अंदरि चेयरमैन ऐं सेक्रेटरी जा पढ़ियल ॻढ़ियल ऐं दोस्त माण्हुनि खे ॾिना विया पर सिंध हुकूमत ख़ासि तौर ते सकाफ़त खाते पारां कुझु मनपसंदि अदीबनि दानेश्वरनि खे ख़ुशि करण लाइ उहे उहिदा ॾिना विया जिन माण्हुनि इदारे खे बहितरी तरफ़ वठी वञणु बजाए सरकार तर्फ़ां डि॒नलु समूरियूं मराहतूं ख़ूबु इस्तेमालु कयूं ऐं ॿोलीअ जी वाद वीज वारो कमु त परे रहियो पर कॉन्फ्रेंसूं मुशाहिरा मुज़ाकरा कराइण वारो कमु बि रोलड़े जो शिकार बनाए छॾियो सिंधी ॿोलीअ जे बाख़्तियार इदारे जे चेयरमैन वारी कुर्सीअ ते डॉक्टर नबीबान बलोच डॉक्टर नवाज़ अली शौक़ु डॉक्टर एन जी बी काज़ी अमर जलील ममताज़ मिर्ज़ा हमीद सिंधी डॉक्टर ग़ुलाम अली अलाना डॉक्टर मोहम्मद क़ासिम बुघियो अब्दुल कादिर जुणेजो डॉक्टर फ़हमीदा हुसैन सरफराज़ राजड़ डॉक्टर अब्दुल गफ़ूर मेमण ग़ुलाम अली लिगारी जहिड़नि माण्हुनि पंहिंजा फर्ज़ सरंजाम ॾिना आहिनि पर इदारो अॼु ताईं पंहिंजे मक़सदनि में कामयाबु थी न सघियो आहे पहिरियों चेयरमैन डॉक्टर नबी ख़ान बलोच हो हिन जो बुनियादी ऐं बानी चेयरमेन हुयो बुनियादी जेके हुन कमु कया आहिनि अथॉरिटी जा जंहिंमें अथॉरिटी जो आइन ठहण खां वठी जेके हिन इदारे जा कमु हुआ कम जो जेको दाइरा दाइरो हुओ दाइरा अख़्तियारु हिन जेको इदारे जो हो उहो तयारु कयो वियो ख़ासि तौर ते सिंधी ॿोली जी तरक़ी ऐं तरवीज जे हिसाब सां किताबनि जी अशात जो सिलसिलो शुरु कयो वियो ऐं मुख़्तलिफ़ु सेमिनार कॉन्फ्रेंसूं उहो वरी सिंधी ॿोलीअ जी सिखिया ऐं सिंधी ॿोली जे इस्तेमालु जे सिलसिले में उहे कया विया इहा बुनियादी जेको दौरु हो डॉक्टर नबील ख़ान बलोच जो उन्हनि हिन इदारे जे शुरूआती बुनियादी कमनि खे अॻिते खणी हिन इदारे खे तरक़ी जे रहनि ते जेको गामज़न कयो उनखां पोइ मुख़्तलिफ़ु ॿिया चेयरमैन ईंदा रहिया जंहिंमें डॉक्टर एन एन जी बी काज़ी हमीद सिंधी साहिबु अमर जलील ऐं मुमताज़ मिर्ज़ा साहिबु उहे एज़ाज़ी चेयरमैन रहिया पर जेके मुकमिल बाख़्तियार फुल फ्लेश चेयरमैन हुआ उन्हनि हमीद सिंधी साहिबु डॉक्टर नवाज़ अली शोक डॉक्टर एन जी बी काज़ी इन विच में रहिया उन्हनि बि पंहिंजे हिसाब सां हिन इदारे जो जे मक़सदनि हेठि जेको हुन जो बुनियादी कमु हुया उहे कया किताबनि जी अशाहत हुई जंहिंमें मुख़्तलिफ़ प्रोग्राम सेमिनार कॉन्फ्रेंसूं हुयूं पर उणिवीह सौ अठानवे नवानवे में जॾहिं डॉक्टर ग़ुलाम अली अलाना साहब हिन इदारे जा चेयरमैन थी आया त उन्हनि हिन इदारे खे हुन वधायो नवां शोभा क़ाइमु कया नवां माण्हू भर्ती कया टेक्नीकल अमिलो जेको वठी आयो पाण भर्ती कया मुख़्तलिफ़ माण्हू نما शोभा जो क़ाइमु थिया त कम में वाधारो थियो नयूं नयूं स्कीमूं नयूं नयूं रिथाऊं थियूं जंहिंमें ख़ासि तौर ते अॻे सिर्फ़ु पब्लिकेशन अशाया ऐं किताब किताबनि जी अशायात ऐं सेमिनार कॉन्फ्रेंसूं ऐं कुझु इन क़िस्म जा कमु हूंदा हुआ पर पोइ डॉक्टर ग़ुलाम अली अलाना अची उन में आड्यूवियल शोबो क़ाइमु कयो ॿारनि जे अदब जो शोबो क़ाइमु कयो सिंधी इन्फॉर्मेटिक्स शोबो क़ाइमु कयो जंहिंमें सिंधी कंप्यूटिंग सिस्टम जी तरक़ी जो कमु स्टार्ट थियो ॿारनि जे अदब जो शोबो क़ाइमु थियो साइंसी अदब जो शोबो क़ाइमु थियो जंहिंमें ॿारनि जे लाइ किताबनि जी अशात मुमकिन थी साइंसी मौज़ूअ ते ऐं मुख़्तलिफ़ इल्मनि ते किताब छपजण लॻा त जीअं सिंधी ॿोली जो जेको इस्तेमालु आहे उनखे वधाए वधाए सघिजे या वधायो ان उनखां अलावा आडु वियल شوبو قائم कयो वियो लाइब्रेरी जेका नंढड़ी हुई उनखे वरी रिसोर्स इन्फॉर्मेशन सेंटर जे नालो नालो ॾिनो वियो ऐं उनखे वधायो वियो सिंध हुकूमत पारां सिंधी ॿोली जी तरक़ी ऐं तरवीज लाइ ठाहियलु हिन इदारे खे सालियाना सत करोड़ पंजाह लख ग्रांट त ॾिनी वञे थी पर अॼु ताईं इदारे खां इदारे जी बहितरीअ लाइ कम बाबति कंहिं बि पुछाणो न कयो आहे जंहिं करे गुज़िरियल कुझु महीननि दौरान इदारे जे मुलाज़िमनि खे पघारूं ॾियण बि वॾो मसइलो बणिजी वियो सिंध हुकूमत हिन क़िस्म जे ठाहियल इदारनि जी तरक़ी वठाइण लाइ जेकॾहिं पंहिंजा नवाज़ी ऐं माण्हुनि खे एडजस्टमेंट करण वारो मंशूरु कढी छ्ॾे त सिंध जा इदारा न सिर्फ़ु मुल्की ते पर बनक़मी तौर ते बहितर खां बहितर कमु करे सघनि था सरकारी इदारनि जी जेको हाल सॼी सिंध में आहे उहो ज़ाहिरात अथॉरिटी बि वॾे अर्से खां उन्हनि बुहिराननि खे मुंहुं ॾींदी रही आहे ऐं सिंधी लैंग्वेज अथॉरिटी खे बि मुसलसल मालियाती इंतिज़ामी मुख़्तलिफ़ हवालनि सां ॾुखियायूं साम्हूं ईंदियूं रहियूं आहिनि ऐं कॾहिं कॾहिं वरी उनखे साहु पटण जो मौक़ो मिले थो मां सम्झा थो त सिंधी ॿोली अथॉरिटी पोइ बुनियादी तौर ते नाकाम इदारो नाहे हिन माना में सिंधी ॿोली अथॉरिटी पंहिंजे क़याम खां वठी हेसि ताईं समूरनि ॾुखियाईनि जे बावजूद किताबनि जी छात खां वठी लुगत जे छाद खां वठी ऐं मुख़्तलिफ़ वारनि सां सिंधी ॿोली जी ख़िदमत में काफ़ी अॻु भरायूं कयूं वञनि सिंधी ॿोली जे बाख़्तियार इदारे जो हिन वक़्तु मुक़ररु चेयरमैन डॉक्टर मोहम्मद अली मांझी ऐं सेक्रेटरी जे उहिदे ते वेठल शबनम गुल बि इदारे जी लाइ को अमली कदम न खणी सघिया आहिनि पर अञा बि मुलाज़िमनि जे पघारुनि समेत किताबनि जी छपाई सरकारी तोड़े गै़रु सरकारी स्कूलनि में सिंधी ॿोली लाज़मी पढ़ाइणु वारे सरकारी हुकुम ते अमल बि कराए न सघिया आहिनि जंहिं करे सत करोड़ रुपिया सालियानी ग्रांट हासिलु कंदड़ ई बहितरीन इदारो ॾींहों ॾींहुं खसारे जो शिकारु थींदो पियो वञे